तो विराजमान जिता भी भक्त और जिता भी बना रे दरबार में पधारिया है, आजू बाजू जठी भी खड़िया है जगह, सबने प्रार्थना है कि अब आज आ भक्ति संध्या है, जागरण वो धीरे धीरे अंतिम पड़ाव में जा रियो है और जितो भी समय बच्यो है, वो थोड़ो समय बच्यो है, तो सबने प्रार्थना है 4 बजे री आरती करार पछे प्रस्थान करे घर खानी और सुबह बना री मूर्ति प्राण प्रतिष्ठा है, बीं पधारे। और आज बड़ी खुशी री बात है कि नखत बना रो जागरण, दादे भगता सिद्ध दादे रो जागरण और बियां तो राजस्थान में बहुत सारा गायक है, पण ए चार मुख्य गायक है साहब। प्रथम भीखाराम जी जाजड़ा, भगवान जी पंचारिया साहब और संपत जी उपाध्याय और पूनम जी पंचारिया। आंरे सामने बना री हाजरी यानी छावली गावणो सूरज ने दियो दिखावणो है साहब। पण आं लोगों रो बड़ो प्रेम है और प्रथम प्रेम म्हारे स्वर्गवास गुरुदेव सीताराम जी पंचारिया साहब रो है। और एक दो भजन रे बाद में बना री आरती वेला और प्रथम छावली री फरमाइश है विशेष माँ रानी भटियाणी री। तो जका जका भक्त, माता बहना जो भी भक्त है, अगर माँ मोतियावाली ने कोई भी भक्त माने, जका ने म्हारी प्रार्थना है कि मातेश्वरी री जयकार बड़े प्रेम हूँ, बड़े विश्वास हूँ जरूर लगावे साहब। क्यों कि कलयुग में सगला देवता बड़ा है, पण लोक देवता में, देवी देवता में तुरंत परचा का तो नखत बना और दादे भगता सिद्ध दादे रा है और शक्तियां में माँ मोतियावाली रा परचा और लीला बड़ी अपरंपार है साहब। तो बड़े विश्वास हूँ जयकार लगाया साहब और थोड़ो सो बेस कम करिया, हेलो, और रिपीट बताया, हेलो। बोलो रानी भाटियाणी मात की। जयकार बोलो सा। और बगावत री सर्दी रो ही माहौल हुवे, थोड़ी थोड़ी सर्दी उड़ावो सा। बोलो जसोल धाम की। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। और तार जी हूँ तो ज्यादा कर ऑर्गन बजाया करूँ, और वो ही ज्यादा बजायो है सीताराम जी पंचारिया साहब सामने। और हमें थोड़ा थोड़ा कणी संपत जी मौको देवे, कणी भीखाराम जी ज्यादा मौको देवे। भगवान जी तो काम ही चलावे। आंरो बहुत बहुत बड़ापण है, गाने रो शौक राखूं। अगर छावली में कोई त्रुटि हो जावे तो गुणी आदमी प्रार्थना है, माफी देवे। और थाने बार बार म्हारो निवेदन होई है साहब, क्योंकि ए मने गाने रो मौको है ने, ई टेम रो ही देवे, ई टेम रो देवे तो थाने ध्यान नहीं है बचे, वो तो टेम ही है जो छुट्टी रो ही होवे। तो ओ ओळबो म्हारे माथे ना राख्या साहब, आरती करवार जाया। बात गलत है संपत जी? हाँ। एक लाड की झुमक ला दिला, और माँ थारो अंग पर रूप अपार। कंवरी जोगीदास रा, माँ थाने सुरगा तणो सुबरा। कंवरी जोगीदास रा, हे माँ थाने सुरगा तणो, सुरगा तणो सुबरा, सुबरा, सुबरा। तो एक विशेषता रही है, राजस्थान नहीं बल्कि भारत रे कोने कोने बहुत सारा साउंड है, पण विशेष नखत बना रो मैटर कठी भी हुवे और नखत बना री छावलिया जठे भी बाजे, तो ज्यादातर वो गुरु कृपा डीजे साउंड सिंजगढ़। आप किसी ही मोबाइल में सर्च करिया साहब, ई साउंड री झलक आपने जरूर मिलेला साहब। तो कवि भक्त प्रार्थना करे और लिखे, हे जसोल में म्हारी, हे परचो भारी सा। हे माजी सारो हमलो भारी सा। अरे जाणो जाणो जैसोल में, हे जैसोल में मारी मोटा वाली रो। ओ जैसोल में, हे मारी स्वरूप कंवर रो परचो, अरे भारी सा, मारी मोटा वाली रो, हे हमलो भारी सा, अरे जाणो। मोतिया वाली ने जितना भी भक्त मनावे, जका ने सबने प्रार्थना है कि छावली में अंत में जयकार जरूर बोले। और एक श्याम श्री नगद बना और दादे भगता सिंह दादे रे नाम आज रो जागरण लाग रियो है। आऊ गांव में, अरे आज री टीम रा मुख्य कलाकार है म्हारे भगवान भाई जी पंचारिया, और एक कोई भगवान जी सीताराम जी रा लड़का है, सब जाणो। और विशेष मुख्य कलाकार है भीखाराम जी जाजरा और संपत जी उपाध्याय और पूनम जी पंचारिया साहब। और विशेष म्हारे माथे सदा कृपा रही है सोनलाल जी पंचारिया, सीताराम जी रा भाई। ए ढोलक बजावे जब पाती गांव है दासूरी और भाई रो नाम है स्वरूप राणा। पैड बजावे भाई सुभाष और गांव है राशीसर। और बहुत सारा भक्त आज बना री और दादे री हाजरी लगाई है, सबरी मनोकामना सिद्ध हुए। आ रिकॉर्डिंग कर रिया है ताराचंद जी सोनी साहब, गुरु कृपा डीजे साउंड, सिंह राजस्थान में बहुत अच्छा अच्छा गायक है। म्हारो नाम छोटो सो के भाई बलदेव और पाती गांव है राशीसर। हे जैसलमेर वो म्हारी सरपत नगरी हो। हे जैसलमेर वो म्हारी, हे मोटी ममरो बच्चो भारी सा। हे भटियाणी जी रो हमलो साचो सा। अरे जानो जानो देसो, जानो जानो देसो, जानो जानो देसो। क्या बात है। बोलो राणी भटियाणी माता की। बोलो नगद सिद्ध बना की। धूणे रे श्याम की। बोलो धूणे रे श्याम की जय हो। एक नखत थारे नाम री, नखत थारे नाम री, मने मोड़ी पड़ी पिछाण। कई दिन बीत्या बालपणा में, धणी मना कई दिन बीत्या अणजाण। हंसलार जिण दिस जाविये, अरे, अरे। हंसलार जिण दिस जाविये, और जिण दिस सिद्ध मिलेला आया। अरे, अरे। कृपा हुई नखतेस री, जद चादर दीनी बगसा। आ छावली बड़ी मशहूर है और आजकल तो सब जणा गावे ई छावली ने, पण प्रथम छावली सीताराम जी पंचारिया साहब कैसेटा में बड़ी सुरीली आवाज में गाई है और आज भी भक्त बहुत सारा, विशेष भीखाराम जी जाजड़ा बढ़िया गावे साहब छावली। और भैया एक छोटी सी बात है, देखो जागरण नगद बना रो बहुत सारा लगावे, पण धाम पूजीजे तार जी विशेष। और धाम गायकी क्षेत्र में, नखत बना रे क्षेत्र में धाम पूजीजे सीताराम जी पंचारिया साहब रा। और सीताराम जी पंचारिया साहब रा लड़का है, ए भगवान जी पंचारिया। तो वास्तव में आजकल बहुत सारा भजन बनावे है लोग, पण ऐतिहासिक छावलियां और मर्यादा जागरण लगावे है और मर्यादा हूँ छावलिया गावे है म्हारे साथी कलाकार भगवान जी पंचारिया। बहुत बहुत धन्यवाद है भगवान जी पंचारिया। तो कवि प्रार्थना करे और कहवे, अरे हालो म्हारा हंसला रे, अरे हाली म्हारा हंसला, हे धुरे वाली दावे, हे आवो गाम वाली दावे, हे नखत बनाने वाली दावे, हे धामे कियारो रंग बरसे, हे धुरे पर गई रंग बरसे। सिद्ध बना की, बोलो धूणी रे श्याम की। बहुत बहुत धन्यवाद सबने। अब बना री रिमझिम बाजे घूघरिया। ए घोड़े रे बाजे मोर सूरमा, रिमझिम बाजे घूघरिया। आज चिराग हमारा सूरमा। बाज धारी गावे आज। हो धणिया बाज धारी गावे भोमिया। आज छावली वो सूरमा बाज धारी गावे धणी री। ओ थारी बाज धारी गावे धणी री। आज छावली वो भोमिया। ए सदा थे राखो री छिपाल मारा भोमिया। ए सदा थे राखो री छिपाल मारा भोमिया। बोलो भोमिया जी महाराज की। बोलो नखत सिद्ध बना की। बोलो धूणे रे श्याम की। सबने बहुत बहुत धन्यवाद। अब बना री आरती। जय हो, जय हो। रिमझिम बाजे घूघरिया। ए घोड़े लागे बाजे कोण सूरमा, रिमझिम बाजे घूघरिया। ए थारे रिमझिम बाजे घूघरा, घोड़े रा बाजे कोण अंदना, रिमझिम बाजे घूघरा। ए घोड़े रा बाजे कोण। गावे आज। हो धणिया बाजधारी गावे भोमिया। आज छावली वो सुरमा बाजधार गावे धणी री। हो थारी बाजधार गावे धणी री। आज छावली वो भोमिया। ए सदा थे राखो री छिपाल मारा भोमिया। ए सदा थे राखो री छिपाल मारा भोमिया। बोलो भोमिया जी महाराज की। बोलो नखत सिद्ध बना की। बोलो धूणे रे श्याम की। सबने बहुत बहुत धन्यवाद। अब बना री आरती। जय हो, जय हो।